बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। ज़ईम कैसर खान और तासो गोरे क्राइम कहानी ग्रानू कतुन को जमुंग माशरा च सुम्र पते ज़ेद जवाल तरफ तरवाना दा हगा सपट खबर पाते ना दा द जुर्मुन दुनिया की नवे नवे जुर्मुन मख तराजी नहमदा से द जराइम पेशा खल्क नजियात उस आम खलक हम दखपल जुन पर हवाला दा से गैर जिम्मेदाराना कारूना कवी च द जुर्मुन जुमरा के दाखिल वी ग्रानू कतून को द मोबाइल बला जमुंग द मुआशरे खानदानों न खोड़ल और जिनसी जराइम ये दुम्र सेवा करल चितासु अंदाजा हम नशे कवले जखो चितासु द कम आदाद शुमार पेश कोम हगा खुडेर कम बल्कि गैर नुमाइंदवी जका चियो को अक्सर हगा आदाद शुमार द पेखवर सर मुतालिक वी बलदा चे पेखवर के हम हगा दा से आदाद शुमार वी ची पुलिस ता रिपोर्ट शेवी वी या पुलिस मजबूर शी ची रिपोर्ट यो लिखी जका चितासु ता मालूम आदा ची पुलिस को पाल आसाना द सिकल दगला रिपोर्ट हम न दर्ज कवी पातिशु घट जुर्मुना बहरहाल द खबर मकसद दा दे ची पदग आदाद शुमार जमुंग यो रफ शान आइडिया द टोली सूबे या द टोल मल्क जोड़ो लिशु ची आया जमुंग दा खलक जमुंग माशरा के उसेदुन की जमुंग पेजन गलो या ना पेजन गलो खलक कम ख्वात रवान थी द जिनसी जुर्मुन पर हवाला खास द पेखवर सिलसिला की तासुर सरा डेढ़ दखफगान न डक फिगर्स शेयर कोम पर टिकटॉक चे अक्सर अजदा से खबर कोम नुजीनी कतून की गिलो की चे मा सरा द खुशाले खबर निश्ता या जाड़ो तासु द खुशाले से खबर न कोम नुडुम्बे खबर खुदा द चे ज़यो क्राइम रिपोर्टर हिम क्राइम द खुशाले लफ्ज़ बिल्कुल न थे खो रिपोर्टिंग ये दे द पारा न कीगी चे चस्की और ख्वंदू न ते वाखली द दगा खबरों रिपोर्टिंग जक कीगी चे इब्रत ते वाखस्तेशी द्वेमा खबर दादा चे माशरा दे द खुशाले कारून कवी और द खपल रब्बुल इज़्ज़त पर वर्क दे रजाशी औजान के दे बर्दाश्त पैदा की नो क्राइम बाड़ो की न और ब्या जबतासु तो हम द खुशाले खबरों दा से दरकोम ची अल्हम्दुलिल्लाह जमुंग माशरा के आम खल्क जान किलविय तब्दीली पैदा करा और द तीर काल या द तीर उशपको म्याश तो मुकाबले के जराइम दुम रकम शु दल त खुदा हाल दे रोरा ची द पिंजूर रुपो या द 500 रुपो पसर यो मुसलमान बल मुसलमान वजनी बहरहाल खबर लगा लरे लाड़ा तासु तनन यो डेर त्रिख हकीकत खारा कोम तीर काल यानी 2023 की द सूबाई दारुल हुकूमत न यौनीम सेल जिना के और खज़ी कोरुनो न तख्ते दले थी और द जिनसी ख्वाहिशात व तस्कीन और द मोबाइल यारानो दोस्तानों की ये दखपल कोर बाल बच पत पुख्तो और न द इस्लाम द मुक़द्दस तालीमातों से परवाह करे दा कहले ये पवाज़ेह तर आयु नो तकरीबन 56 जिने के ज़्यादातर पके द मैट्रिक और द FSC स्टूडेंटान वे प मोबाइल दोस्ते और यारानो वजना खपल अशनायान सरा दखपल कोरुन तख्ते दली थी हमदा शान द्रे नवी यानी 93 वादशे वे खजी चे द बचो मियान देवे खपल खावंदान यू हगवी हम दखपल दौर दिलवी फितने यानी मोबाइल नजर शवी थी और खपल कोरुनो बची खानदान पुख्तो ईमान सतर पर्दा हर से प्रेखे दी और यारानो सर तख्ते दली थी दा कम फिगर चितासु दा जवेम पदे के हिस मुबालगा या आम उलस खबरा चेला का माल गमरचा के पकी बेखी निश्ता दा टोल फिगर पुलिस ने वेरीफाई के देशी लकतासुला जियो बल ब्रेक इवन दरकोम यदीन इलाकों पर लिहाज तफसील चिकुम ज़ैना सुम्र जिना के चिपके द लसम 2 लसम जिना के होम वे हगवी कोरुनो न तख्ते दली थी द पुलिस आदाद शुमार मुताबिक द सिटी डिवीजन द तानो द हुदूद ना वो द फकीराबाद डिवीजन न सलोर केन डिवीजन न यवोलस और द सदर डिवीजन न दोलस द रूरल और वर्सक डिवीजन न यवोलस यविलस जिना के द कोरा तख्ते दली थी वाद कड़ी खजी द नवादकड़ो न ज़्याद या तकरीबन यो पदवज या तादाद की द कोरुन नखपल अशनायानो सरा तख्ते दली थी
سیټي نه 10 فقیر آباد نه 13 کینټ نه 6 صدر نه 12 رورل نه 23 او ورسک ډیویژن نه داسې څلور ښځې غیبي شوي دي چې ودونه یې هم وو. د ورساو له اړخه یې داسې کیسونو کې عموماً د اغوا رپورټ کیږي خو پولیس او دغه خلکو ټولو ته معلومه وي چې مسله څه وه. تیرو ورځو کې د آیس نشه کې مبتلا د یوې ښځې انټرویو خو تاسو ته ما پیش کړې وه چې خپل خاوند ښایسته 4-5 بچي وو خو بیا یې هم یو پردي سړي سره تعلق جوړ کو خپل خاوند نه طلاق واخستو او بیا یې حال دا و چې په سړک پراته وه او د تپوس هم څوک نه و. دا کیسونو کې اکثر هم داسې کیږي زموږ معاشره کې د داسې جنکو او ښځو د واپسۍ لارې بندې وي دوی چې خپل ننګ غیرت پرېږدي او اسلام او رب العزت نه بغاوت وکړي نو بس بیا د دوی د واپسۍ لاره هسې هم ختم شي. بله کور والا ته یې پښتو او غیرت ودرېږي نو د داسې ښځو او جنکو د ګناه او د بلیتۍ په لاره تک څه چې سمې منډې شروع کړي. داسې ځینې جنکې او ښځو سره زموږ خبرې شوې دي. یوې جنۍ وویل یو جنۍ ما په خپله انټرویو کړې وه د هغې وینا دا وه چې په هغې په موبایل باندې یو الګ سره دوستانه جوړه شوه دې الګ به ورته په موبایل باندې غټې غټې بنګلې خولې غټ کورونه به ورته خول. دا جنۍ د هغه په خبرو کې په لالچ کې راغله کله چې دا جنۍ کله د الګ د خپل کور هر څه پرېښوسل او د الګ له راوتښتېده نو بیا نه هغه غټ کورونه او نه غټ ګاډي بلکې بیا د هغې نه پس دې جنۍ ته پته ولګېده چې دا الګ خو دلته په یو رینټه کار کې به د ګاډي وینځل. دغه جنکو او ښځو کې ځینې بدقسمته بیا داسې هم وي چې د کور نه د تښتېدو نه پس چې کله دوکه را دوکه شي نو بیا دوی د ډانس پارټیانو کار شروع کی او د جسم فروشۍ اډو ته ورسي. همدغه یې ژوند شي. موبایل ګرانو ملګرو موبایل بد څیز نه دی انسان ته یې ژوند کې ډېرې اسانۍ فراهم کړي دي خو هغه د چا خبره چې په ماچس شمع او نغرې هم بلیږي او د چا کور ته یې په هم ورکولی کېږي. د تعلیم یافته جنکو او د خاوند او بچو والا ښځو د کور نه تښتېدل خو ضمیر هیڅ کله نه مني خو لږ د ذمهوارۍ سوچ او تدبر نه کار اخیستل پکار دي. تاسو به د انګریزي فلمونو کې هغه د شیشې کمرې هغه فون بوت کتلی وي چې انسان ورشي سکه یعنی کوین پکې واچوي او فون وکړي. دا شی یې ډومبي ځل کراچۍ کې هم شروع کړی و نو هلته پکې خلکو ډکې میتیازې کول شروع کړل نو مجبورن یې هغه شیزونه ختم کړل. اوس ATM والا ځایونو کې خلک دا کار کوي. ګرانو ملګرو دا 2024 دی او دا مونږ کم طرف ته روان یو او دا مونږ باندې شوي څه دي. خدای نه به خیر غواړو زمونږ د یوټیوب فیسبوک ټیک ټاک او انسټاګرام چینلونه خامخا سپورټ کوئ. ډیره مننه.